वेलकम बैक नाज़रीन। टिपिकल टॉक में कलंदर जो पांधीअड़ो असां वटि पहुतल आहे ऐं हाणे हितां हिन खां असां खां मोकिलण खां पोइ नूरानी सरकार ते वेंदा जिते वरी मेलो शुरू थींदो रमज़ान जे दौरान। ब्रेक में वञण खां पहिरियां इन्हनि साईं जन जेका बोतल कटे करे हिनखे छा चवंदा आहिनि कुझु वॼाइण वारो जेको हूंदो आहे उहो ठाहियो आहे। पोइ साईं इहो तव्हां मतिलबु ज़रूरी आहे छा वॼाइण इहो? नाल जड़ा सरकार दा उते नगारा वजदा है नगारे जड़े उदे उहा त धमाल हणंदा आहिनि। सुबह दा सिज जड़ा उबरदा है ते नाल वजदा है सरकार दा। ते मैं मेरा नाल जड़े ते वो तो मेरा अपना ही थी। वो सिंह हा कहीं ढोर दा गऊ दा सिंह हा बड़ा। अच्छा तो मेरा नाल कोई चोरी थी गया उथे तो मैं उथे ही बोतल कट ते नाल को दिल साफ होना चाहिए बाकी नाल ओरिजिनल होवे ना होवे। अच्छा ॿियो त हिकिड़ो ॿी जॻह आहे जिते 4 चिराग ॿरंदा आहिनि। धमाल में भी जिक्र आहे चारों चिराग तेरे बलन हमेशा पंजवा में बालन आईया। वो 4 चिराग छा जान? ए 4 चिराग ये बड़ी स्टोरी है जी। अच्छा ए बड़ी कहानी है 4 चिरागां दी जेका तव्हांखे ख़बर ना है। जे असां ज़ियारत करण वेंदे आ बड़ी सरकार ते ज़ियारतां तुसां अचो सरकार जिते जिते घुमिया है तुसां वेसो ते सेवण दे जेड़े पहाड़ आंदे न उते सरकार सिर्फ उते 2 मिनट बैठा है सरकार ते जन्नत दी हवा आंदी है। अच्छा सुभान अल्लाह। तुसां वञो उते नंढड़ा होटल है ते तुसां बहो तुसां को पता पाए वैसे तो सरकार केड़ी बड़ी ज़ियारत है जन्नत दी हवा आंदी है। हाय हाय कलंदर दा मुनकिर एह दुनिया विच न रह सी। कलंदर दा जड़ा मुनकिर है ओ सुख्या नसुम सी। हाँ हाँ कलंदर उस्मान मरवंदी है सिंध दा सरकार है पाकिस्तान दा सरकार है कलंदर पूरी दुनिया में मशहूर हाय है। हाय पूरी दुनिया का माण्हू ईंदा आहिनि उते न सिर्फ़ु पंजाब खां खैबर पख्तूनख्वा खां बलोचिस्तान खां पर पूरी दुनिया खां फॉरेनर भी ॾिठा उते। बाबा कलंदर सरकार जड़ा है अल्लाह दा बंदा है ओ अल्लाह दा नेक बंदा है। न जेतिरी उतां जे मिसाल जी ॻाल्हि उतां इनकम थिए थी ज़ाइरीन जेके उते अचनि था पांधीअड़ा उहे चंदो ॾियनि था नज़राने जी पेटियुनि में विझनि था त ओतिरी उते डेवलपमेंट नज़र नथी अचे। छो जॾहिं त सेवन डेवलपमेंट अथॉरिटी बि आहे उते उते त ज़बरदस्त इंतज़ामात हुजनि छो न आहिनि उहे? सरकार मैं तो सामने एशिया विच वडी ज़ियारत है सेवण सरकार दी। मैं दा सेवण सरकार दी वडी ज़ियारत है ऐ को अगर ए ठावण सुठे तरीके ना जेड़ा सऊदी कमांदा ए पाकिस्तान एदा पैसा कमावे। हुकूमत मतलब एक्शन एतिरो नथी वठे ध्यानु नथी ॾे। हुकूमत ध्यान कोनी ॾींदी। असां त ॿुधो जेको सोनो दरवाज़ो ते लॻल आहे उन मां बि माण्हू कुझु सोन पटे पटे खणी पिया वञनि इन करे उनखे हाणे ॿाहिरां लॉक करे छॾियो अथऊं। ए सरकार भुट्टे साहब को अल्लाह ज़िंदगी ॾेवे ओ जेड़ा दरवाज़ा शहीद थी चुको आहे साईं अल्लाह उनको जन्नत में जगह दे शहीद जिंदा होंदे अल्लाह वो सोना दरवाज़ा लगा हा सरकार को। त उतों बि माण्हू कुझु अहिड़ा अचनि पिया शरपसंद माण्हू जेके उतां सोन पटे खणी पिया वञनि। चोर वो अंधे थी वे सन। अच्छा हाँ अंधे थी वे सन सरकार उन्हें को अंधा कर छोड़े सी जेड़े नियत बद आतन वो सरकार उनते खाना खराब कर छोड़े सी चोरी पिया कनि। सखी लाल कंदर माना तो नियतन जी मार मिले थी माण्हू खे अगर नियत सरकार साफ़ खणी थो अचे त उनखे न्याय मिले थो। असां सरकार दे कुत्ते आ। सरकार कलंदर बड़ी हस्ती है असां उनके नौकर हाँ अल्लाह को जिंदगी देवे पर सरकार को ए जड़ी गवर्नमेंट है ए को मैं आखे दिया लाल सरकार ते इंतजाम सुठे करो। अच्छा ये जेकर ज़ियारती आंदे पे वो बेचारे मर पे वेंदे गर्मी नाल मर पे वेंदे। सही पंजाब में जे मुख़्तलिफ़ दरगाहूं आहिनि उते बहाउद्दीन ज़करिया आहे मुल्तान में या जीअं बाबा बुल्ले शाह जी मज़ार आहे दाताई दरबार आहे लाहौर में उते ॾाढा सुठा इंतज़ाम आहिनि। छा था सम्झो जेकॾहिं कलंदर शाहबाज़ जी दरगाह या पंजाब में हुजे हा त उते केतिरी तरक़ी हुजे हा? पंजाब में होया तो साढ़े सुहा बाकायदे नज़ारे बे होवन हा था कदुर ही कानी जी सिंध वारनि खे क़दुरु न आहे। हाय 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 जॾहिं त जेको आहे सो सिंध खे तमामु ज़बरदस्त मालामाल आहे हर नमूने सां हर कुदरती वसीलनि सां पर उहो पैसो उते इन्वेस्ट नथो थिए। असां जॾहिं पवा ए पैसे खा वेंदे आहिनि असां जॾहिं सिंध जी सरज़मीन उटांदे आ कदम रखदे आ सुभान अल्लाह पढ़दे आ कि सरकार दी इहो बि ॿुधो आहे त जेके तव्हां सिंध में जॾहिं सरज़मीन में हद में दाख़िल थींदा हो त कुझु पुलिस बि तव्हांखे तंग कंदी आहे कुझु ख़र्ची पाणी वठंदी आहे। बाबा वॾा ज़ुल्म है असांजे को जेके लाल सरकार दे पांधीड़े उन्हां को तंग मत न करो। मतलब जगह जगह ते पुलिस चौकियूं जेके ठहियल आहिनि हर भरो लकड़ो हेठि कंदा आहिनि पैसा ॾियो पैसे ॾियो सब क्यों तक पैसे पूरा साल असां इकट्ठा किया है
असां किराया करते सामान चा पे वेंदे ॿियो तव्हां ओवरलोड बि त कंदा आहियो न, बसियुनि में मथां सामान रखी ऐं माण्हू हद खां वधीक भरे करे खणी था अचो, ज़ाहिर पोइ एक्सीडेंट थियनि था। बाबा लोगों को खबर तो पवे ते ज़ियारती वेंदे पेन कलंदर दे पांधीड़े ए वेंदे पेन जी ज़ियारती वेलकम बैक नाज़रीन, टिपिकल टॉक में कलंदर जो पांधीअड़ो असां वटि पहुतल आहे ऐं हाणे हितां हिन खां असां खां मोकिलण खां पोइ नूरानी सरकार ते वेंदा, जिते वरी मेलो शुरू थींदो रमज़ान जे दौरान। ब्रेक में वञण खां पहिरियां हिननि साईं जन जी जेका बोतल कटे करे हिनखे छा चवंदा आहिनि, कुझु वॼाइण वारो जेको हूंदो आहे उहो ठाहियो आहे। पोइ साईं इहो तव्हां मतिलबु ज़रूरी आहे छा वॼाइण इहो? नाल जड़ा सरकार दा उते नगारा वधे नगारे ਜਿਹੜੇ ਉਹਦੇ उहा त धमाल हणंदा आहिनि। सुबह दा सिज जड़ा उभरदा है ते नाल वजदा है सरकार दा ते मैं मेरा नाल जड़े ते वो तो मेरा अपना ही सी वो सिंह हा कहीं ढोर दा गऊ दा सिंह हा बड़ा। अच्छा, तो वो मेरा नाल कोई चोरी थी गया उथे तो मैं उथे ही बोतल कट ते नाल को दिल साफ होना चाहिए, बाकी नाल ओरिजिनल होवे ना होवे। अच्छा, ॿियो त हिकिड़ो ॿी जॻह आहे जिते 4 चिराग ॿरंदा आहिनि, धमाल में भी ज़िक्र आहे, चारों चिराग तेरे बलन हमेशा पंजवा में बालण आईया। वो 4 चिराग छा जान? ये 4 चिराग ये बड़ी स्टोरी है जी। अच्छा, ये बड़ी कहानी है 4 चिरागां दी जेका तव्हांखे ख़बर ना है। जे असां ज़ियारत करण वेंदे आ बड़ी सरकार ते ज़ियारतां तुसां अचो सरकार जिते जिते घुमिया है तुसां वेसो ते सेवण दे जेड़े पहाड़ आंदे न उते सरकार सिर्फ उते 2 मिनट बैठा है सरकार ते जन्नत दी हवा आंदी है। अच्छा, सुभान अल्लाह। तुसां वञो उते नंढड़ा होटल है ते तुसां बहो तुसां को पता पाए वैसे तो सरकार केड़ी बड़ी ज़ियारत है, जन्नत दी हवा आंदी है। हाय हाय कलंदर दा मुनकिर यह दुनिया विच न रह सी। कलंदर दा जड़ा मुनकिर है ओ सुख्या नसुम सी। हाँ हाँ कलंदर उस्मान मरवंदी है, सिंध दा सरकार है, पाकिस्तान दा सरकार है कलंदर। वो पूरी दुनिया में मशहूर हाय है, हाय पूरी दुनिया का माण्हू ईंदा आहिनि उते, न सिर्फ़ वेलकम बैक नाज़रीन, टिपिकल टॉक में कलंदर जो पांधीअड़ो असां वटि पहुतल आहे ऐं हाणे हितां हिन खां असां खां मोकिलण खां पोइ नूरानी सरकार ते वेंदा, जिते वरी मेलो शुरू थींदो रमज़ान जे दौरान। ब्रेक में वञण खां पहिरियां हिननि साईं जन जी जेका बोतल कटे करे हिनखे छा चवंदा आहिनि, कुझु वॼाइण वेलकम बैक नाज़रीन, टिपिकल टॉक में कलंदर जो पांधीअड़ो असां वटि पहुतल आहे ऐं हाणे हितां हिन खां असां खां मोकिलण खां पोइ नूरानी सरकार ते वेंदा, जिते वरी मेलो शुरू थींदो रमज़ान जे दौरान। ब्रेक में वञण खां पहिरियां हिननि साईं जन जी जेका बोतल कटे करे हिनखे छा चवंदा आहिनि, कुझु वॼाइण वारो जेको हूंदो आहे उहो ठाहियो आहे। पोइ साईं इहो तव्हां मतिलबु ज़रूरी आहे छा वॼाइण इहो? नाल जड़ा सरकार दा उते नगारा वधे नगारे जेड़े उदे उहा त धमाल हणंदा आहिनि। सुबह दा सिज जड़ा उभरदा है ते नाल वजदा है सरकार दा ते मैं मेरा नाल जड़े ते वो तो मेरा अपना ही सी वो सिंह हा कहीं ढोर दा गऊ दा सिंह हा बड़ा। अच्छा, तो वो मेरा नाल कोई चोरी थी गया उथे तो मैं उथे ही बोतल कट ते नाल को दिल साफ होना चाहिए, बाकी नाल ओरिजिनल होवे ना होवे। अच्छा, ॿियो त हिकिड़ो ॿी जॻह आहे जिते 4 चिराग ॿरंदा आहिनि, धमाल में भी ज़िक्र आहे, चारों चिराग तेरे बलन हमेशा पंजवा में बालण आईया। वो 4 चिराग छा जान? ये 4 चिराग ये बड़ी